अन्तर्राष्ट्रिय मातृभाषा दिवसया लसताय् थीथी ज्याझ्वः यानाः आइतबाः हन। मांभाय् नवाये दयेमा धकाः याःगु आन्दोलनय् बंगलादेशया न्याम्ह मनूतय्त शहादत चूलाकूगु दिंया लुमन्तिइ दँय्दसं अन्तर्राष्ट्रिय मांभाय् दिंया रूपय् फेब्रुअरी 21 तारिखया दिंयात हना वयाच्वंगु दु। थुकिया हे झ्वलय् आइतबाः येँया जनबहाः केलात्वाःया ग्वसालय् थःगु मांभासं राष्ट्रिय म्ये हालाः न्ह्याकूगु ज्याझ्वलय् नेपाल भाषा साहित्य व म्येया ब्वज्या नं याःगु खः। येँ महानगरपालिकाया वडा नम्बर 25 या वडा नायः नीलकाजी शाक्यं लसकुस यानादीगु ज्याझ्वःस जनकवि दुर्गालाल श्रेष्ठं नेवाः न्ह्यब्वयालिसें वरिष्ठ समालोचक माणिकलाल श्रेष्ठयात कयाः चिनाखँ न्ह्यब्वयादीगु खः। अथे हे थुगु ज्याझ्वःस वरिष्ठ साहित्यकार व संगीतकर्मीपिन्सं थःथःगु साहित्यिक च्वछुलिसें म्ये न्यंकाः ज्याझ्वः नं न्ह्याकादीगु खः। थ्व हे लसताय् नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया ग्वसालय् थौंया नेपाल भाषा पत्रकारिता अन्तर्क्रिया विषययात कयाः येँय् ज्याझ्वः जुल। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया नायः सुरोजवीर बज्राचार्यया सभानायःसुइ जूगु ज्याझ्वःस नेपाल भाषा टाइम्सया सम्पादकलिसें दबूया सल्लाहकार सुरेश किरण मानन्धर मू पाहां कथं झायादीगु खःसा वय्कलं नेपाल भाषा पत्रकारिताया महत्व व मांभाय् दिंया इतिहासयात कयाः थःगु खँ तयादीगु खः। दबूया वरिष्ठ न्वकू नृपेन्द्रलाल श्रेष्ठया कजिसुइ न्ह्याःगु थुगु ज्याझ्वःस नेपाल भाषाया छापा, रेडियो, एफएम, अनलाइन, टिभी पत्रकारितायात कयाः नवीन जोशी, विराज काजी राजोपाध्याय, मीना बज्राचार्य, सुरेन्द्र भक्त श्रेष्ठ, केके मानन्धरलिसें प्रशान्त मालीपिन्सं थःथःगु नुगः खँ तयादीगु खः। अथे हे थ्व दिवसया लसताय् प्रज्ञा भवनय् बहुभाषी कविता सम्मेलन नं जूगु खःसा नेपाल भाषाया साहित्यकारपिन्सं थःगु मांभासं चिनाखँ नं ब्वनाः न्यंकादीगु खः।